जय माता दी। पावर स्टार का चौथा देवी गीत कल सुबह 8:15 में आ रहा है। तो आप सब इस गीत को बहुत सारा प्यार दुलार दे जौन की लगातार गीत आ रहा बा दशहरा में। तो आप सब बहुत सारा प्यार दुलार दे रहा बनी जौन की गीत 2 नंबर ट्रेनिंग पर चल रहा बा। तो आप सब इहो गाना के काल ट्रेनिंग पर मंगाए के बाद जौना एल्बम के नाम मैया के गहना गधवनी जौन की पवन सिंह के सिंगल आवाज़ में बा और गीत लिखले बनी अरुण बिहारी जी। तो आप सब कल सुबह जाके देखी 8:15 में ये गीत आ रहा बा। बहुत सारा गीत अभी शूटिंग हो चुकल बा जौन की मतलब 8-10 गो हम पहले ही बोल रहे कि 8-10 गो गीत आई पवन सिंह के आवाज़ में देवी गीत। तो आप सब काहे कि बिना पवन सिंह के देवी गीत के दशहरा बढ़िया लगबे ना करेला। काहे कि माँ सरस्वती के रूप है पवन सिंह, आवाज़ में क्या गजब गाते हैं पवन सिंह। आप सब भी जितना हो सके उतना सुनिए, बजाइए, पूरा दशहरा में मिलियन पहुंचाइए। तो और कुछ ना कहें, बस काल सुबेरे आप सब 8:15 में जाई और गाना के सुनी। मैया के गाना गरवैले बनी जौन की अरुण बिहारी जी लिखले बनी। बहुत बढ़िया गाना बा, संस्कारी गीत बा, घर में बजाई, कहीं भी बजाई, एकदम कौनो रोक से नहीं खे। तो बस ऐसे ही पावर स्टार पर दुलार प्यार देते रही और यो गाना के ट्रेनिंग में मंगाए के बा और ऐसा ही प्यार दुलार देते रही। जय पावर स्टार, जय माता दी। सब्सक्राइब माई चैनल अपडेट।